अरे बेटा तोड़ वाली बोर्ड की चुनौतियां का भयल दे ए दादा बताई मैं हर ना चुनौती के लिए भइले बाबे चैनी बनावत तनी खाईनी यहाँ का दर्द हुआ हो कुछ नहीं दादा ले खाली हाल चल करे नहीं दादा ढेर दिन पर भेट आए लगा कुछ नहीं तू करो हाल चाल करत हुआ हाँ बुलवाओ तो हमके का तो के नशा करे से मना कर ले रही है ना चल ए दादा सुनो सुना फला ना वो इन नशा ना करो ना खाली हमरे हाल चल करो ना तू चुप रहा बुढ़ो बोला मत अब जो हम होंगे डटबू अरे सुना पहले इनकर हाल सुना सुना बिगाड़ लिखले दासा करही में नशा हो बिगाड़ लिखले दासा हीरो जैसन लागत रहला हो गइला बतासा बिगाड़ लिखला दासा आशीर्वाद की मम्मी एगो मजबूरी बताई अब भूलवा मत हमको सुनू का सुनाओ तो बोला आदत धराई दिहले साथे के संगतिया अच्छा ये कैसा नाटक है जो छूट ना